ओम शांति। अॼु ॾींहुं मिले तारीख़ आहे 4/8/2026। अॼु मीठा मीठा बाप दादा चवंदा मीठे मीठे ॿार बाप जे राइट हैंड ठहिणो आहे त हर ॻाल्हि में राइटिस्ट ठहो, सदा श्रेष्ठ कर्म करो। प्रश्न आहे, कहिड़ो संस्कार सेवा में ॾाढो विघ्न विझंदो आहे? उत्तर आहे, भाव स्वभाव जे कारण आपस में द्वैत मत जा संस्कार थी वेंदा आहिनि। हू सेवा में ॾाढा विघ्न विझंदा आहिनि त ॿ मतनि सां ॾाढो नुक़सानु थींदो आहे। क्रोध जो भूत ईअं आहे जो भॻवान जो बि सामनो करण में देरी न करे। इन करे बाबा चवंदा आहिनि, मिठे ॿार अहिड़ो कोई बि संस्कार हूंदो त उनखे कढी छॾो। गीता तकदीर जॻाए करे आई आहे। ओम शांति। मिठे मिठे रूहानी ॿारनि गीत ॿुधियो। रूहानी ॿार अर्थात शिव बाबा जो सुप्रीम रूह आहे। उन्हनि जे ॿार आत्मा आहिनि। शरीर रूपी कर्मेंद्रियनि द्वारा गीत ॿुधियो। हाणे त ॿारनि खे आत्म अभिमानी ठाहिणो आहे। ॾाढी महिनत बि आहे। घड़ी घड़ी पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करिणो आहे। हीअ गुप्त महिनत आहे। बाबा बि गुप्त त महिनत बि गुप्त कराईंदा आहिनि। बाबा स्वयं अची करे चवंदा आहिनि, ॿार मूंखे यादि करो त कल्प 5000 वर्ष पहिरियों मुआफ़िक़ वरी खां सतो प्रधान ठहींदो। है न? ॿार सम्झंदा आहिनि असां ई सतो प्रधान हुयासीं, पोइ असां ई तमो प्रधान ठहिया आहियूं। सतो प्रधान ठहिणु ज़रूरु आहे। गीत में बि चवंदा आहिनि न, तकदीर जो गवाही हुई आहे। उहो पोइ पाइण जे लाइ तदबीर कराइण वारो हिकु सर्वशक्तिवान बाप आहे। तकदीर जो गवाही आहे, उहो पोइ पाइण जे लाइ तदबीर कराइण वारो सर्वशक्तिवान बाप आहे। श्री सभिनि खे पावन ठाहींदा आहिनि। बाबा ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि, हे रूहानी ॿार, हाणे तकदीर ठाहिण आयो आहे। स्टूडेंट स्कूल में तकदीर ठाहिण वेंदा आहिनि। उहे त नंढा ॿार हूंदा आहिनि। तव्हां नंढा न आहियो, तव्हां त वॾा बुज़ुर्ग आहियो। तकदीर ठाहियो था। हा, कोई बूढ़ा बि आहिनि। बुढ़ापे सां जवानी में पढ़णु सुठो हूंदो आहे। जवान जी बुद्धि सुठी हूंदी आहे। इहे त सभिनि जे लाइ ॾाढो सहज आहे। तव्हांजो शरीर त वॾो आहे न, इहे बेबी आहे, एतिरो न सम्झी सघंदा आहिनि। शुद्धि ऑर्गन्स नंढा आहिनि। सुठी निंदा दुख सुख हिन ॻाल्हियुनि खे तव्हां सम्झी सघंदा आहियो। आत्मा त भिंदी आहे, शरीर वधंदो रहंदो आहे। आत्मा त हिकु रसी हूंदी आहे, कॾहिं घटंदी वधंदी न आहे। हुन आत्मा जी बुद्धि जे लाइ बाबा कस्तूरी जहिड़ी सौगात ॾींदा आहिनि। हाणे त बुद्धि बिल्कुलु तमो प्रधान ठही वई आहे, सो हाणे स्वच्छ बि ठहे थी। इहे चित्र तव्हांखे सम्झाइण में ॾाढो कम में ईंदा। भक्ति मार्ग में देवताउनि जे अॻियां ज़रूरु मथो झुकाईंदा आहिनि, पूजा कंदा आहिनि। अॻियां तव्हां बि अंधश्रद्धा सां वेंदा हुयो, शिव जे मंदर में वेंदा हुयो। तव्हांखे इहो थोरी पतो हुयो कि शिव बाबा आहे। बाबा सां ज़रूरु वरसो मिलंदो आहे, तॾहिं त उन्हनि जी महिमा ॻाइबी आहे न। कोई सुठो कमु करे वेंदा आहिनि त उन्हनि जी महिमा ॻाइबी आहे। स्टैम्प ठाहिणी खपे शिव बाबा जी। शिव बाबा गीता सेमिनाइज़र स्टैम्प सही सहज ठही सघंदी। उहो बाप सभिनि खे सुख ॾियण वारो आहे। बाबा चवंदा आहिनि, मां तव्हांखे सुखधाम जो मालिक ठाहिण वारो आहियां। बुढ़ियूं बि इहे त सम्झंदियूं हूंदियूं न कि असां आया आहियूं शिव बाबा वटि। जो विचित्र आहिनि, हुननि हिन चित्र में प्रवेश कयो आहे। निराकार खे विचित्र चइबो आहे। बुद्धि में रहिबो असां शिव बाबा वटि वेंदा आहियूं, जीअं इहा टेम्पररी चित्र धारण कयो आहे। पतितनि खे पावन ठाहिण मुक्ति जा जीवन मुक्ति ॾींदा आहिनि, अथवा शांतिधाम सुखधाम जो रहवासी ठाहींदा आहिनि। मनुष्य शांति जे लाइ ई कोशिशि कंदा आहिनि। भॻवानु मिले त शांती मिले, सुख जे लाइ पुरुषार्थ न कंदा आहिनि। बसि बाप वटि घरु वञे
भगवान मिलो। बसि बाप वटि घर वञूं, भगवान मिले। हिन समय सभु मुक्ति जी चाह न रखंदा आहिनि। जीवन मुक्ति वठण वारा सिर्फ़ु तव्हां ब्रह्मण ई आहियो, बाक़ी सभु मुक्ति जी चाह न रखण वारा आहिनि। जीवन मुक्ति जो रास्तो ॿुधाइण वारो कोई आहे न। सन्यासी आदिन वटि वञी करे शांती मांगदा आहिनि, चईंदा आहिनि मन जी शांती कीअं मिले। जो बि रास्तो ॿुधाइण वारा आहिनि उहो आहे ई मुक्ति में वञण वारा। जो बि रास्तो ॿुधाइण वारा आहिनि उहो आहे ई मुक्ति में वञण वारा। मोक्ष छा थींदो आहे उहो बि ॿुधी में न ईंदो आहे। तंग थी करे चईंदा आहिनि मुक्ति में वञूं। अच्छा, वास्तव में मुक्ति धाम आहे आत्माउनि जे रहण जो स्थान। एतिरा सेंटर्स ते ॿार आहिनि, सभु ॼाणंदा आहिनि कि असां नई दुनिया जे लाइ राज्य भाग्य वठूं। बाबा असांखे नई दुनिया जो राज्य भाग्य ॾींदा आहिनि। किथे ॾींदा आहिनि? नई दुनिया में ॾींदा, पुराणी दुनिया में। बाबा चईंदा आहिनि मां संगम ते ईंदो आहे, न मां सतयुग में ईंदो आहे, न कलयुग में ईंदो आहे, ॿिन्हिनि जे विच में ईंदो आहे। बाबा त सभिनि जी सदगति ॾींदा आहिनि। इहे त न दुर्गति में छॾे वेंदा। सदगति ऐं दुर्गति इकट्ठी न रही सघंदी आहे। ॿार ॼाणंदा आहिनि कि पुराणी दुनिया विनाश थियणी आहे, इन करे हिननि सां प्यार न रखणु। बुद्धि चईंदी आहे बराबरि हाणे असां संगम युग ते आहियूं। हीअ दुनिया बदिलण वारी आहे। हाणे बाबा आयल आहिनि। बाबा चईंदा आहिनि मां कल्प कल्प संगम ते ईंदो आहे, तव्हांखे दुखनि सां छुड़ाए हरि जे द्वार वठी वेंदो आहे। इहे ज्ञान जी ॻाल्हियूं आहिनि। हरिद्वार कृष्ण जो द्वार अर्थात कृष्णपुरी खे चइबो आहे। अच्छा, हुननि जे पुठियां पोइ लक्ष्मण झूलो बि ॾेखारींदा आहिनि। पहिरियों हरिद्वार ईंदो आहे, सत्य खे हरिद्वार चइबो आहे। पोइ साथ में राम लक्ष्मण आदि ॾेखारींदा आहिनि। इहे ॻाल्हियूं कोई आहिनि न, इहे त ईअं ठाहियूं अथनि। राम खे केतिरा भाउ ॾेई छॾिया अथनि। 4 भाउ हूंदा आहिनि छा? 4 8 भाउ त हिते हूंदा आहिनि। हिकु तरफ़ ईश्वरी संतान, ॿिए तरफ़ आसुरी संतान। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा ब्रह्मा तन में आया आहिनि। शिव आहे बाबा ब्रह्मा जे दादा, प्रजापिता आहिनि, उहा आत्माउनि जो पिता आहे, त अनादि आहे। हिन समय ब्राह्मणनि खे रचंदा आहिनि। ईअं न कि शिव बाबा सालिग्राम खे रचंदा आहिनि, न। सालिग्राम त अविनाशी आहे नी, सिर्फ़ु बाबा अची करे पवित्र ठाहींदा आहिनि। सिर्फ़ु बाबा अची करे पवित्र ठाहींदा आहिनि। जेसिताईं आत्मा पवित्र न ठही तेसिताईं शरीर कीअं पवित्र ठही सघे। जेसिताईं आत्मा पवित्र न ठही तेसिताईं शरीर कीअं पवित्र थी सघंदो। असां आत्मा ई पवित्र हुयासीं त सतो प्रधान हुयासीं। हाणे अपवित्र तमो प्रधान आहियूं, पोइ सतो प्रधान कीअं ठहूं? इहे त सहज सम्झ जी ॻाल्हियूं आहिनि। तव्हां हिन समय यादि खाद पढ़ण सां पते थी आहे। हाणे पोइ सतो प्रधान ठहिणो आहे। हिसाब किताब टुकटू करे सभु शांतीधाम और सुखधाम में वेंदा। आत्माऊं निराकारी घर में कीअं वेंदियूं आहिनि, निराकारी घर सां कीअं ईंदियूं आहिनि, हुनजे यादगार बि क्रिश्चन माण्हू जाड़ जे बल्ब लॻाए करे मल्हाईंदा आहिनि। तव्हां ॼाणंदा आहियो सभी धर्मनि जी अलॻि अलॻि शाखायूं आहिनि। हुतां खां आत्माऊं कीअं नंबरवार हेठि उतरंदियूं आहिनि। इहा नॉलेज तव्हांखे मिली आहे। हुतां खां आत्माऊं कीअं ईंदियूं आहिनि, इहा नॉलेज तव्हांखे मिली आहे। असां आत्माउनि जो घर शांती धाम। हाणे संगम आहे, हुतां खां सभु आत्माऊं अची वेंदियूं, पोइ सभु वेंदियूं। प्रलय त थियणो न आहे। तव्हां ॼाणंदा आहियो बाबा से तकदीर ठाहिण खां पोइ
वरी खां स्वराज वठण आया आहिनि। इहो कोई सिर्फ़ु चइण मात्र न आहे, यादि सां ई वरसो मिलंदो। बाबा चईंदा आहिनि देह से जो बि देह जे मित्र संबंधी आदि आहिनि उन्हनि खे भुलिजो। चित्र ॿियो विचित्र हुनखे चइबो आहे जेके ॾिसी न सघंदा आहियूं। ॾाढी महीन ॻाल्हियूं आहिनि। बाबा केतिरा नंढा आहिनि, उन्हनि खे घड़ी घड़ी पाठ वॼाइणो पवंदो आहे। कंहिंजी ॿुधी में अहिड़ी ॻाल्हियूं न आहिनि। पहिरियों त इहा ॿुधी में विहारणो आहे कि आत्मा आहे, उहो असांजो बाप आहे। उन्हनि खे पतित पावन हे भॻवान से यादि कंदा आहिनि। ॿी कोई जॻह वञण जी दरकार ई न आहे, त यादि बि हिक खे करिणो आहे। भॻवान खे यादि कंदा आहियूं त ज़रूरु हुन सां कुझु मिलणो हूंदो न, पोइ दर धका छो खाईंदा आहिनि। भॻवान खे त परम धाम खां अचिणो पवंदो आहे। असां त वञी न सघंदा आहियूं, श्री पतित आहियूं, पतित हुते वञी न सघंदा। हाणे तव्हां वंडर खाईंदा आहियो, भक्ति मार्ग जो पाठ कीअं वंडरफुल आहे। हिकु बाबा चवनि था चित्र ऐं विचित्र हुनखे चइबो आहे जो ॾिसी न सघंदा आहियूं। ॾाढी महीन ॻाल्हियूं आहिनि। आत्मा केतिरी नंढी आहे, उन्हनि खे घड़ी घड़ी पाठ वॼाइणो पवंदो आहे। ऐं कंहिंजी ॿुधी में अहिड़ी ॻाल्हियूं न आहिनि। पहिरियों त इहे ॿुधी में ठिकाणो आहे कि असां आत्मायूं आहियूं, उहो असांजो बाबा आहे। उन्हनि खे ई पतित पावन हे भॻवान से यादि कंदा आहिनि। ॿी कोई जॻह वञण जी दरकार ई न आहे, त यादि बि हिक खे करिणो आहे। भॻवान खे यादि कंदा आहियूं त ज़रूरु हुन सां कुझु मिलणो हूंदो न, पोइ दर धका छो खाईंदा आहिनि। भॻवान खे त परम धाम खां अचिणो पवंदो आहे। असां त वञी न सघंदा आहियूं, छो त पतित आहियूं। पतित हुते वञी न सघंदो आहे। हाणे तव्हां वंडर खाईंदा आहियो, भक्ति मार्ग जो पाठ केॾो वंडरफुल आहे। हिकु भॻवान खे ई यादि कंदा आहिनि, हे ईश्वर, हे परम पिता, ओ गॉड फादर। जॾहिं उहो हिकु ई आहे त ॿिया तरफ़ धका छो खाईंदा आहिनि। पहिरियों त बुद्धि में विहारणो आहे कि असां आत्मायूं आहियूं, असांजो बि परमात्मा आहे। उन्हनि खे पतित पावन चईंदा आहिनि। हे भॻवान जी यादि कंदा आहिनि। ॿी कोई जॻह वञण जी दरकार न आहे, त यादि बि हिक खे करिणो खपे। भॻवान खे यादि कंदा आहिनि त ज़रूरु हुननि सां कुझु मिलणो हूंदो, पोइ दर धका छो खाईंदा आहिनि। भॻवान खे त परम धाम सां अचिणो पवंदो आहे। असां त वञी न सघंदा आहियूं, छो जो पतित आहियूं। पतित हुते वञी न सघे। हाणे तव्हां वंडर खाईंदा आहियो, भक्ति मार्ग जो पाठ केॾो वंडरफुल आहे। हिकु भॻवान खे ई यादि कंदा आहिनि, हे ईश्वर, हे परम पिता, ओ गॉड फादर। उहो जॾहिं हिकु ई आहे, पोइ ॿियो तरफ़ धका छो खाईंदा आहिनि। उहा हिकु मथे में रहंदा आहिनि, परंतु इहे सभु लूंड आहे। ड्रामा अनुसार भक्ति मार्ग कंदा आहिनि, भक्ति कंदा आहिनि बेहद बेसमझी सां। हाणे तव्हां पोइ बेहद समझदार ठहींदा आहियो। श्रीमत ते हलण वारा ई समझदार ठहींदा, उहो पोइ छिपा न रही सघंदा, उहो सदैव श्रेष्ठाचारी कम ई कंदा। बाबा चईंदा आहिनि असां दुखरता सुखरता आहियूं, त ॿारनि खे बि केतिरो मिठो ठाहिणो खपे। बाबा जो राइट हैंड ठहिणो खपे, है न। ईअं अहिड़ा ॿार ई बाप खे प्रिय लॻंदा आहिनि। अहिड़ा ॿार ई बाप खे प्रिय लॻंदा। राइट हैंड आहिनि, तव्हांखे मालूम आहे लेफ्ट हैंड सां एतिरो कमु न कंदा आहिनि, छो कि राइट हैंड राइटियस कमु कंदो आहे। इन करे न राइट हथ खे ई शुभ कम में लॻाईंदा आहिनि। पूजा हमेशह राइट हैंड सां कंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि हर ॻाल्हि में राइटियस। बाबा मिलियो त ख़ुशी हुजणी खपे। बाबा चईंदा आहिनि मामिकम यादि करो त अंत मते सो गति थी वेंदी आहे। मत ऐं गतव गति
करण जी मत हिकु ई आहे। गति करण जी मत हिकु बाबा ई असांखे ॾी आहे। गायल बि आहे ईश्वर जी गतमत ईश्वरी ॼाणे, पर पावन उहो ई आहे। उहो ॼाणंदा आहिनि मां मनुष्य खे पावन ठाहे सदगति में कीअं वठी वेंदुमि। भक्ति मार्ग में केतिरी महिनत कंदा आहिनि, परंतु सदगति त थींदी न आहे, फल कुझु बि न मिलंदो आहे। सदगति ॾियण वारो त हिकु बाबा ई आहे। भक्ति में जो जे भावना सां पूजा कंदा आहिनि उन्हनि खे उहो फल ॾियण वारो बि मां ई आहियां। मां उहो बि ड्रामा में न हूंदा, उन्हनि खे आपे ई मिली वेंदो आहे पंहिंजी पुरुषारत सां। हाणे पूजा बि पंहिंजी पुरुषारत सां ॿारनि खे, पवित्र बि पंहिंजी पुरुषारत सां ॿारनि खे ठहिणो आहे। बाबा चईंदा आहिनि मिठे मिठे ॿार बाप खे यादि करो, उहो ई सर्वशक्तिवान ऑलमाइटी अथॉरिटी केतिरो सुठो ठाहींदा आहिनि। बाबा सभु कुझु ॼाणे चुकिया आहिनि, तव्हां सभु कुझु ॼाणे चुकिया आहियो। बाबा सां वरसो वठी वरितो, रचयिता रचना जी नॉलेज तव्हांजी बुद्धि में आहे। तव्हां ॼाणंदा इहे नॉलेज असां में न हुई। यज्ञ तप आदि करणु, शास्त्र आदि ॿुधणु, इहे शास्त्रनि जी नॉलेज आहे। उन्हनि खे भक्ति चइबो आहे। उन्हनि खे भक्ति चइबो आहे। हुन में एम ऑब्जेक्ट कुझु न आहे। पढ़ाई में एम ऑब्जेक्ट रहंदी आहे, कोई न कोई प्रकार जी नॉलेज हूंदी आहे। असांखे पतित खां पावन ठहिण जी नॉलेज पतित पावन बाबा ई ॾिनी आहे। सृष्टि जे आदि मध्य अंत जी नॉलेज बाबा ॾिनी आहे। ये सृष्टि चक्कर कीअं फिरंदो आहे, इन में सभी एक्टर्स पार्टधारी आहिनि। इहे अनादि नाटक ठहियलु आहे। इहे बेहद जी नॉलेज त ज़रूरु हुजणी खपे। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो असां हाणे घोर अंधियारे सां निकिरी सोजरे में आया आहियूं। तव्हां हाणे देवता ठहो था। इहो बि सम्झाइणो आहे कि आदि सनातन त देवी देवता धर्म आहे, जे हिंदू धर्म चई ॾिनो आहे जंहिंखे। धीरे धीरे इहे ॻाल्हि बि सम्झी वेंदा। ॿारनि खे खड़ो थियणो खपे। इन में त ढेर ॿार खपनि। दिल्ली में कॉन्फ्रेंस करणी पए। परिस्थान बि दिल्ली खे चइबो आहे। उहो ई यमुना जो कंटो दिल्ली कैपिटल आहे। ॾाढनि जे हथ आई आहे। देवताउनि जी कैपिटल बि इहा आहे। दिल्ली में ॾाढी वॾी कॉन्फ्रेंस थियणी खपे, परंतु माया एरिया जो करण न ॾींदी आहे। विघ्न ॾाढा विझंदी आहे। कॉन्फ्रेंस हुजणी खपे। अॼुकल्ह भाव स्वभाव बि ॾाढा थी विया आहिनि न। ॿारनि खे आपस में मिली करे सर्विस में लॻणो आहे। उहो माण्हू बि आपस में न मिलंदा आहिनि त राजाई बि उड़ी वेंदी आहे। ॿ पार्टी थी वेंदी आहे न, त प्रेसिडेंट खे बि उड़ाए ॾींदी आहे। द्वैत मत ॾाढो नुक़सानु कंदी आहे। पोइ भॻवान जो बि सामनो करण में देरी न कंदा आहिनि, नुक़सानु ॾाढो पाईंदा आहिनि। क्रोध जो भूत अची वेंदो आहे, पोइ ॻाल्हि न पुछो। हिननि जे लाइ बाबा चईंदा आहिनि गुड़ जाने गुड़ जी गोथरी जाने। बाबा ॿारनि खे सृष्टि जे आदि मध्य अंत जो नॉलेज ॿुधाइनि था। हाणे कोई धारण करे या न करे उहो पुरुषारत ते मदार आहे। ईअं न कोई ते बाबा आशीर्वाद व कृपा कंदा। हिन में कृपा आदि मांगण जी त ॻाल्हि ई न आहे। प्रेरणा सां अगरि योग ऐं ज्ञान सिखलाईंदा त पोइ बाबा चवनि मां हिन गंदी दुनिया में अचां ई छो। प्रेरणा ऐं आशीर्वाद इहे सभु भक्ति मार्ग जा अक्षर आहिनि। हिन में पुरुषारत करिणो हूंदो आहे। प्रेरणा जी ॻाल्हि न आहे। तव्हांखे 3 इंजन मिली इकट्ठी आहे। हुते त बाप अलॻि टीचर अलॻि मिलंदो आहे, गुरू पिछाड़ी में मिलंदो आहे। हिते त इहे 3 ई इकट्ठा आहिनि।
बाबा चईंदा आहिनि मां तव्हांखे पूज्य ठाहींदो आहे, तव्हां पोइ पुजारी ठही वेंदा आहियो। ॾाढो युक्ति सां सम्झाइणो आहे, वॾो युक्ति सां सम्झाइणो आहे, ईअं न कोई बेहोश थी वञे। मतिलबु ईअं एॾी ज़्यादा उन्हनि खे नॉलेज न ॾियो की उहा अचे ई न। पहिरियों मुख्य आहे ही ॿ भाव जी ॻाल्हि। भॻवानु बाप आहे न, हुननि जो जनम शिव जयंती बि हिते मल्हाईंदा आहिनि। ज़रूरु स्वर्ग जो मालिक ठाहींदा हूंदा न। भारत में ई स्वर्ग हुयो, हाणे नर्क जी विनाश लाइ महाभारत लड़ाई साम्हूं बीठी आहे। ज़रूरु बाबा नई दुनिया जी स्थापना कराइण वारो बि आहे न। बाप जी श्रीमत ते ई असां चईंदा आहियूं कि भारत खे असां पावन ठाहे करे ई छॾंदासीं। अच्छा, मीठी मीठी सिकल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य चार, जीअं बाप दुख करता सुख करता है, ईअं बाप समान ठहो। ॾाढा मिठो ठहिणो आहे। सदा शुभ काम करे करे राइट हैंड ठही वञिणो। शुभ काम करे करे बाबा जो राइट हैंड ठाहो। कॾहिं ॿ मत न ठाहिणी आहिनि। भाव स्वभाव में अची करे हिक ॿिए जो सामनो न करिणो आहे। क्रोध जो भूत कढी छॾिणो आहे। वरदाना स्वयं जी स्मृति में रही पंहिंजे हर कर्म खे संयम ठाहिण वारा अथॉरिटी स्वरूप ठहो। जिस साकार में स्वयं जी स्मृति में रहण सां जो कर्म कयो उहो ई ब्रह्मण परिवार जी संयम ठही। स्वयं जे नशे में रहण जे कारण अथॉरिटी सां चई सघंदा आहियूं कि अगरि साकार द्वारा कोई उल्टो कर्म बि थी वञे त सुल्टो करे छॾंदा। छोजी बाबा स्वयं जे नशे में रहंदा हुया। स्वयं जे स्वरूप जी स्मृति में रहण सां इहो नशो रहंदो आहे कि कोई कर्म उल्टो थी न सघंदो। छोकी ब्रह्मा बाबा खे पंहिंजे हुन शिव बाबा जो स्मृति ॾिनई, हुनजो नशो हुयो। तव्हां ॿार बि जॾहिं स्वयं जी स्थिति में स्थित रहो त जो संकल्प हलंदो, जो बोल हलंदो, जो कर्म कंदो, उहो संयम अर्थात नियम ठही वेंदो। स्लोगन आहे पवित्रता जो पिलर मजबूत करो। ये पिलर लाइट हाउस जो कमु कंदो आहे। पवित्रता जो पिलर मजबूत करो तो ये पिलर लाइट हाउस जो कमु कंदो। अव्यक्त इशारो आहे। अगर बुद्धि में अशुद्ध संकल्प पुराने संस्कार संकल्प रूप में टच थींदा आहिनि त संपूर्ण वैष्णव न चईंदासीं। जीअं कोई अकर्तव्य कार्य ॾिसंदे बि आयो त ॾिसण जो असरु थी वेंदो आहे न, उनजो बि हिसाब ठही वेंदो। अकर्तव्य कार्य ॾिसंदा आहियो त अगरि असांखे असरु थी वेंदो त हुनजो बि हिसाब थी वेंदो। हिन हिसाब सां सोचो त पुराणे संस्कार व अशुद्ध संकल्प बुद्धि में अगरि टच थींदा आहिनि त संपूर्ण वैष्णव व संपूर्ण पवित्र कीअं चईंदासीं। त सदा स्वमान में रहो कि मां संपूर्ण वैष्णव, संपूर्ण पवित्र आत्मा है।
संपूर्ण वैष्णव, संपूर्ण पवित्र आत्मा इच्छा। ओम शांति। बाबा की याद करो।